तो देख सकथो संगवारी हो, माँ हा अचार डालत हे। ये देखो, ले आव ना संगवारी, ते दिन ले श्रद्धा हा आम के पापड़ बनाथे। अभी नहीं, वो हे। राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर एक नया ब्लॉग में। तो कैसे हो आप मन? आशा करथों आप मन अच्छा हो। तो संगवारी हो, आप मन ला देख के पता ही चलत होही कि मैं अपन मायके आ हूँ और गर्मी छुट्टी में आ रहेन संगवारी हो, का बताऊँ, लेकिन ईशान हा तो चले गए रहिस हे। अब मोर छुट्टी भी खत्म, ईशान आही, मतलब ले बर भी आही मन हा और ईशान भी आही। तो आप मन आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो, और ना चैनल ला जे मन नया हो ते मन सब्सक्राइब कर लूहू और लाइक कर दूहू, है ना, और सपोर्ट करहू संगवारी हो मोला। तो देख सकते हो दोपहर के समय इतना ज़्यादा गर्मी है, लेकिन हवा चलत है और बदली भी आहे। यहाँ पास आया हूँ मैं, को हरा भरा घास, घास लगा दी संगवारी, घास उग गे हे मन। देख सकते हो आप मन, और यहीं पर हमन चूल्हा में ही खाना भी बनाथन, ये देख सकते हो। तो आप मन बने रहू। तो माँ मन ना संगवारी हो गाय के सेवा कर, गाय रखे हे, तब छेना वेना हो जाथे ओकर ना, तेकर कारण ऐसे तो चूल्हा जलाए के कोई जगह नहीं है, पर यहीं पास रख दे हे ऐसी। और दूध होथे ना, तो दूध ला भी पकाए काम आथे करके, गैस के तो उतना टेस्ट नहीं आए, तो चूल्हा में पकाथे तो अच्छा लगथे करके ना, यहीं पर चूल्हा रख दे। और अंदर में तो कोई जगह नहीं है संगवारी चूल्हा रखे के, तो सामने में ही रखे, देख सकते हो, गार्डन बनाबो करके रखे हे। और इसी पेड़ पौधा है हल्का फुल्का भी, आप मन देख सकते हो, है ना। और कैसे लगत हे हमर ब्लॉग, कैसे लगी संगवारी हो वीडियो, तेल कमेंट करके बताओ, ठीक है। और आज ना मोला ले बर, आज आही, लेकिन रुकही ओमन, तो बने रहू आप मन मोर ब्लॉग में, ठीक। तो देख सकते हो संगवारी हो, माँ हा अचार डालत हे। ये देखो आम के अचार, अब मैं तो डाल रही हूँ अपन घर में, माँ यहाँ आ हो तो माँ डालत, देख सकते हो। का का डाले हस बता? सरसों, जीरा, सौंफ, करैल, मेथी, मेथी। तिली, तिली तक डालिस का? महूँ नी डाले रहेंव, भूल गेंव। वही तो डलथे। हमन रेडीमेड नी लेवन संगवारी, वो घर में बनाथन, है ना वो? तो ये देखो, अभी हल्दी नी डला हे। माँ सन मैं भी बनाथों संगवारी, तेल में ना हल्दी डाल देथन हमन, थोड़ा से गरम रथे ना माँ, अउ ओकर से का होथे बता दे। हल्दी नहीं लगे ना वो? इसने महूँ बनाथों। आप मन किसे बनाथो संगवारी, सबके तो अपन अपन तरीका है, जिसने जोला अच्छा लगथे तिसने बनाथे, हमन ला इसने अच्छा लगथे तो इसने बनाथन। अब ये देखो तेल, अब एकर ऊपर डालबे ना माँ, तहन थोड़ा सा ना ये हा पिचकत जाही संगवारी, वो गलथे ना, तहन ओसकत जाथे, तहन ओ कल तक में ओसक जे, है नी वो। अब अथान वाला भी डालन संगवारी हो, लेकिन ये अब नहीं डालन, एकदम तोड़े बर दिक्कत होथे करके ना वो। आजकल के लइका मन नहीं खाए। तो बने रहू आप मन ब्लॉग में, कल दिखाहूँ, थोड़ा गले जैसे हो जी ना, तेकर बाद में, ठीक है। अउ कुछ बोलबे वो मोर चैनल के बारे में? लाइक शेयर सब्सक्राइब बोल दे। जोर से बोलना। सब्सक्राइब कर दो मोर बेटी के चैनल ला बोलना। चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो। तो ठीक है संगवारी हो, मिलथन बाद में, बने रहू आप मन। तो संगवारी एक चीज दिखात हूँ आप मन ला, देख सकते हो। ये पंखा बंद करना दादू। जे दिन ले आव ना संगवारी, ते दिन ले श्रद्धा हा आम के पापड़ बनाथे। अभी ना वो हे, का बोलथे दादू? गीला हे। अउ एला सुखाही संगवारी हो, देख सकते। ये देखो, पीला पीला दिखत हे। मीठा, खट्टा मीठा चटपटा हे एकर आम पापड़ हा। अब बनथे अउ खुदे खा लेथे संगवारी। किसान आही करके बनाए हे। वो समय आए रहिस हे, मोटा वाला कलर। वो समय आए रहिस ना ईशान हा, तो बनाए रहिस हे, चल दीदी बनाबो करके बोले रहिस था। तो फिर वो तो चले गए ना दादू। हाँ, तो उसके लिए आ रहे हैं, बना रहे हैं। आके ना करके देखो दादू हा। तीन तीन प्लेट अच्छे से दिखा दो। ये देखो, तीन प्लेट बना करके। ये सबसे ज्यादा मोटा पर। और इतना गर्मी लगत हे, गर्मी में बनात हे, तो पंखा चला हम ये दे। पंखा दिखत हे, ये दे। तेला ना हवा में सुखाही अभी, फिर धूप में सुखाही। इसको हम लोग चाटने के लिए ओला टेस्ट करे बर रखे हैं। ठीक है, अउ का दिखाओ संगवारी हो आप मन ला। आज ये देखो, किचन का क्या हालत करा है मैंने। ये देखो, फैला देथे, पूरा जमा के रखे रहे ना, तो यही है, तहस नहस कर देथे। का बोलना। अब ये देखो संगवारी, भजिया कढ़ी बना रहे हैं, लेकिन भजिया पूरा कढ़ी पी दे। अच्छा लग रहा है, जूसी। अच्छा लगे हे। और वही चूल्हा में बना रहे हैं, तब तो टेस्ट ही अलग हो गया नहीं। तो बने रहो संगवारी हो आप मन ब्लॉग में। और ना कल ना माँ अचार भी डाले, रात को डाली संगवारी हो। ये देखो। कल मैं दिखा था, दिखा दो। ये देखो कितना टेस्टी अचार। वो आती रहती है। ये देखो, पीला पीला दिखा तो ये भी। ये बहुत ज्यादा ना अच्छा से और मिलाए लगी। और देखो पूरा भर रहिस हे, थोड़ा से दब गई है नी। और बर्नी मन में रखी बाद में। अभी तो ओला थोड़ा से मिलाए बर ही करके बाहर में रखथे, ओकर बाद ना बर्नी में डालही। तो बने रहो आप मन आगे ब्लॉग में, ईशान आही तो दिखाऊँ संगवारी, ठीक है? ईशान बहुत याद कर रहे हैं। हाँ, जा धूप में सुखा दे। अब धूप में सुखाते हैं, शाम तक तो हो जाएगा। हाँ, शाम तक आही ओमन, ठीक। तो ये देखो, हमन ऊपर में ले जात हन एला। लाइट ला, दरवाजा बंद कर दे हन और लाइट वाइट ला बंद कर दे हन संगवारी। इतना गर्मी में ना लाइट अच्छा नहीं लगे करके यहीं पास ना हॉल में हमन सब कोई सोथन। माँ पापा मन सोए हे। अरे, धूप तो है ही नहीं। बदली आ गई बोला था ना। तो ये देखो, धूप में लाए, हाँ, थोड़ा सा हवा धूप सब में चल जाएगी। आहा, पैर री, पैर री, पैर, पैर तो जल रहा है। देखो, धूप बदली करके अच्छा लगत हे थोड़ा से। नहीं तो यहाँ कोई छत में आ नहीं सकता है 1-2 बजे। चप्पल नहीं काय? हाँ। नहीं है। हाँ, जल रहे हैं वो। कपड़ा तो ऐसे रख के रखे चले। अरे, अरे, मर गई, मर गई, मर गई। तो देखो संगवारी हो, दोपहर की चीची लग रहा है। सुनसान। ये देखो, ईशान आ गया, या आ गया। देखो, देखो, देखो। कैसे लगा मम्मी के बिना? चलो, ये देखो, ईशान आ गया संगवारी हो, दिखा। आना बेटा, आना, आना। और मम्मी को तो जय नहीं किया है। कैसे? हाँ, चलो, मम्मी जय कर, जय कर मेरा, जय कर। हाँ। देखो, बहुत कभी नहीं रहे संगवारी हो मोर बिना, लेकिन ना, ये टाइम पता नहीं का होइस तो चले गए रहिस हे। अब ये देखो नील, ये फुल फायदा उठा है, ईशान नहीं है तो मैं तो हूँ मौसी की। तो मोला भी अच्छा नहीं लगत रहिस हे, वो नहीं रहिस त, अब ये अच्छा लगत हे। वीडियो बनाहूँ आप मन ला दिखाए बर, ठीक है? बने रहो संगवारी, मैं सोए रहे हूँ, अपन ब्लॉग में बने रहो। यो आम पापड़ एकदम पतला हो गया। ये वाला नहीं है। मोटा वाला देखो। हैं? खा के देखो ना, अच्छा है कि नहीं है? नहीं खाओगे, अच्छा ये दे मन खात हे। ए ना, मोला लगथे थोड़ा शक्कर ज्यादा डाल दे दादू। वो पहला दिन बना रहिस ना, वो एकदम अच्छा लगे। हाँ। चटपटा नहीं, गोल गोल अच्छा राउंड राउंड हो तो इसे मस्त पतला पापड़। चटपटा बना रहिस, एकदम जोरदार। संगवारी हो देख सकथो, मैं चाउमीन बनाहूँ। ईशान बोले हे करके, और सब बच्चा मन भी बोले रहिस हे चाउमीन खाबो करके, मौसी चाउमीन बनाना करके, तो मैं बनात हूँ। दे उबालत हूँ पहले ही तो इला। चाउमीन। ये देखो संगवारी हो, मेरी मौसी चाउमीन बना रही है। ये देखो यहाँ चाउमीन बॉईल हो गया है। ये देखो। चाउमीन कौन कौन ला पसंद है? सभी को पसंद है। मैं ज्यादा पकात हूँ, बच्चा मन ना खाही नहीं करके, देख सकते हो संगवारी हो। बस। अच्छा। मिला दे। पसीना पसीना हो गया संगवारी, चाउमीन बना। ये देखो। ये ना, ऐसे करके मिलाना पड़ता है। ये देखो। मेहनत देख सकते हो आप, मोर फेस में। तो संगवारी हो, कल के ब्लॉग ला हमन आज कंटिन्यू करत हन और ना और संगवारी हो, जब मैं आम पापड़ बनाई थी, उसको हम सब खा लिए, तो आपको दिखा नहीं पाए। दिखाया, दिखाया थोड़ा सा। थोड़ा सा, ओ। लेकिन बिगड़ गया, अच्छा नहीं बना। और टेस्टी था। ये देखो ईशान और ये ईशान नील नहीं बाबू। है। ये अरे, ईशान अरे, नहीं। ये तो गलत हो गया। ये है ईशान। ये है ईशान, है ना बेटा? ये तो ईशान आया ना संगवारी हो, तभी अच्छा लगिस मोला। ओकर पहले अच्छा नहीं लगत हे, यहू मन ला तो पूरा अच्छा नहीं लगे हे। तो ये मन ला ना सैर करबो कहाथे, मन टहलबो कहा सुबह सुबह। अभी 5 बजे। 5:30 हो रहे हैं। और मैं बोल दे रहे हूँ कल कि हमन है ना टहले बर जाबो करके, ते मन पानी डाल डाल के उठा दे, मतलब इसे 5 बजे उठूँ। 5 बजे नहीं संगवारी हो, कितना बजे उठी है ये? नहीं रे, 2-3 दिन से अभी उठत रहे 5 बजे। तो देखो, वो देखो, देखो। आई। ये वाला देखो। गोलू, गोलू, उधर जाओ। तो इधर ही, लेफ्ट हो जाओ, लेफ्ट हो जाओ, लेफ्ट। तो बने रहो आप मन ब्लॉग में। एकदम सो के उठे हन। मेरे को तो बहुत नींद आ रहा है संगवारी हो, मैं 4 बजे से उठी हूँ। ताकि मैं सो ना पाऊँ करके। सो जाऊंगी फिर उठ नहीं पाऊंगी। यही तो है लड्डू का घर। ये बेचारा देख ना, दोनों चिड़िया को देखते दीदी। हस्बैंड वाइफ है। तो बने रहो संगवारी हो अपने ब्लॉग में। हाँ संगवारी हो, याद है हम लोग वहाँ पास गए थे? हाँ, यहाँ पास ये वाला घर बना नहीं था। इतनी सब खेत वेत है संगवारी हो, तो पूरा प्लॉटिंग हो गई। तो ठीक है, मिलते हैं बाद में। बाय बोल दो। बाय। मिलते हैं बाद में बोलो, ठीक? मिलते हैं बाद में। देखो हमन संगवारी हो यहाँ तक आ गए हैं। वो देखो, वहाँ धूप सूर्य उदय हो संगवारी हो। क्या बोलते हैं उसको? सनसेट, सनराइज बोलते हैं, सनसेट बोलते हैं, क्या पता। सनसेट तो शाम को बोलते हैं शायद। सूर्यास्त को। देखो संगवारी हो, यहाँ कोई भी नहीं है, बस हम तीनों हैं। हम चारों हैं। हाँ, सॉरी, हम चारों हैं। सुबह सुबह के ताज़ी हवा में। माहौल एकदम मस्त लगत हे सही में, ठंडा ठंडा। हम लोग यहाँ खेत गए थे ना दीदी। ये देखो। हाँ यार, इतना मस्ती की है, इतना मस्ती। चार ढकेल दिए थे। ये देखो। उधर ही डॉगी मन आथे बहुत सारा। तो और का बोलूँ, कुछ नहीं बोलूँ। रुक ना दीदी, अब अच्छा ही हो रहा है। चलो देखो, ऐसे मस्त लगा। अब अच्छा हो गया। और ऐसे कभी नहीं मिलते एकदम गोल मटोल में। हाँ। भाई, हम बहुत पीछे जाते हैं। और कालू आ रहा है, देख। कालू। ए, चालू मालू। कालू। कालू है करके ठीक है। नहीं करेगा, कुछ नहीं करेगा। नहीं करे, कुछ नहीं करेगा। ए, भाग। चलो, चलो जाओ, चलो। चलो। उल्लू, काला करोटा, चल हट। हम दोनों। अच्छा, मारूं तोला। ज्यादा मत। हाँ। अरे भी मौसी, वो लोग को आना, मौसी, वो लोग को आना। फट रही है मेरी, फट रही है। हाँ, जाओ ना, जूते, चप्पल वप्पल कुछ नहीं रखे हो। अरे चप्पल से डरा उल्टा। इसके अभी राइस नहीं दिख रही, राइस। ये देखो संगवारी हो, अब दिखिस थोड़ा सी। संगवारी हो, देखो कितना प्यारा लग रहा है। अब ये वाला देखो। हम लोग यहाँ मस्ती कर रहे हैं और गाइस, यहाँ पास डॉग का पूरा गैंग आ गया था, तो हम लोग का कालू गैंग। डर गए। कालू गैंग है ना? ये देखो। ये एक और कालू। रुक ना, खुद भी पकड़ लेती है। का उसमें कुत्ता तो संगवारी हो, देखो, हमन ना अभी यहाँ पास खाना बनात हन। और अंदर किचन में तो गर्मी लगथे, ओकर वजह से और जल्दी बनात हूँ। और मैं बनात हूँ भिंडी के भुंजिया, देख सकत हो। और एती सब कोई बैठे हे। जे नहीं बोले वही सामने में। और उधर आंचल। आंचल के लिए एक लाइक कर दे। हाँ, आंचल के लिए एक लाइक करना। कैसे आंचल, कुछ बोलना है? जूम करूंगी ना, ये आप बोलना है। हाँ? ये तीन होनहार बच्चे। और ये बच्चे को देखो। एक बच्चा मोटा, एक बच्चा नहीं रे। मोटू पतलू। नोई है, मोटू कहाँ है? बताओ संगवारी हो, ये मोटू है कि नॉर्मल है? नील ला बोलत हूँ। कैसे? Normal, normal. है ना? और ये है, इसको तो जानते ही हो। अब मेरे को कोई नहीं जानता, मैं इस संसार की रानी, रानी। दादू, अभी तो संगवारी हो, हमन खाना वाना खाए के बाद में सब हवा खात हन। दादू। और इतना खाना खाए कि हाथ उठाना पड़ गया। ये मत आ। बाल बढ़ा रहे हो क्या? हैं? ये तो नहीं, कटाने के टाइम नहीं मिलता। क्या है? एक दिन छुट्टी कर। क्या है? बाल बढ़िया होते। हाँ, ये अभी ये वाला महेंद्र सिंह धोनी बन गए। यहाँ देना देख। ये वाला गाना चल रहा है, देखी। बोलो ना कुछ। हाँ, देख, तहन देख। तो आए नहीं, ए तहन आन ना। बैठे हो, पोर्च में बैठे हैं। राधे राधे। आ गया स्वाद। ये देखो संगवारी हो, मेरे को गुस्से से देख रही है ये। ठंडा ठंडा हवा खात। चलो डांस करो तुम। ऐसे दिखा दो। तू अपने ही बेटी का बेइज्जती करती है। उसमें क्या बात है? ये लोग करते करते तू तो मत कर बात। हो ना रे, खाते तो लस खाए बेइज्जत।